राम भजन लगाहूं कहिके। वादा करके तैं आए गा। ए दुनिया मया के भैया, माया म भुलाए गा। राम नाम लगा ले रे संगी मोर। ये चोला तर जाही भैया गा। राम भजन लगा ले संगी, ये काया तर जाही गा। सुतीक्ष्ण मुनि कस दर्शन देते त केवट सही पाँव धोतेंव राम। सुतीक्ष्ण मुनि कस दर्शन देते त केवट सही पाँव धोतेंव राम। सबरी कस तोला बेर खवा के मैं तर जातेंव गा। सबरी कस तोला बेर खवा के मैं तर जातेंव ना। प्रेम से बोलिए श्री रामचंद्र भगवान की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, जम्मो मोर वीडियो देखनहा मोर भाई बहिनी, लइका सियान, दीदी मन ला मैं सीजी चंदू चंद्रेश साहू, मोर मानस मंडली, मानस सरोवर, मानस परिवार की तरफ से सादर चरण छू के प्रणाम जात हे भैया, स्वीकार करके आशीर्वाद जरूर देहव। आव, अखिल ब्रह्मांड नायक सच्चिदानंद राघव भगवान श्री रामचंद्र जी के बहुत ही सुंदर आशीर्वाद मिले हे कि आप मन के लिए बहुत सुंदर सुंदर मैं भक्ति भजन कार्टून वीडियो के माध्यम से अपन यूट्यूब चैनल में मैं लात रथंव संगवारी हो, त देखे सुने बर झन भुलाय करव। आप बहुत ही शानदार, बहुत ही प्यारा सा भजन, ये भजन ला आप युवराज पांडे जी के द्वारा सुने हव, ओला मैं थोड़ा सा आप मन के बीच में सुधार करके अपन कोशिश करे हव। आप मन ला अच्छा लगही त भजन ला जरूर सुन के जाहव, अउ प्यारा सा कमेंट करके जरूर जाहव। त आओ सुनथन भगवान के सुंदर से भजन। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। सुतीक्ष्ण मुनि कस दर्शन देते त केवट सही पाँव धोतेंव राम। सुतीक्ष्ण मुनि कस दर्शन देते त केवट सही पाँव धोतेंव राम। सबरी कस तोला बेर खवा के मैं तर जातेंव गा। सबरी कस तोला बेर खवा के मैं तर जातेंव गा। सुतीक्ष्ण मुनि कस दर्शन देते त केवट सही पाँव धोतेंव राम। सुतीक्ष्ण मुनि कस दर्शन देते त केवट सही पाँव धोतेंव राम। सबरी कस तोला बेर खवा के मैं तर जातेंव गा। सबरी कस तोला बेर खवा के मैं तर जातेंव गा। जय हो। राम भजन ला गा ले वो दीदी, चोला हमर तर जाही वो। राम भजन ला गा ले गा भैया, काया हमर तर जाही गा। दो दिन के जिनगानी रे भैया, मुक्ति ला तैं ह पाबे गा। दो दिन के जिनगानी रे संगी, मुक्ति ला हम पाबो गा। सुतीक्ष्ण मुनि कस दर्शन देते त केवट सही पाँव धोतेंव राम। सुतीक्ष्ण मुनि कस दर्शन देते त केवट सही पाँव धोतेंव राम। सबरी कस तोला बेर खवा के मैं तर जातेंव गा। सबरी कस तोला बेर खवा के मैं तर जातेंव ना। राम ला गावत सौरी ह तरगे, तरगे सुदामा भाई गा। राम ला गावत सौरी ह तरगे, तरगे सुदामा भाई गा। नारी अहिल्या दाई ह तरगे, तरगे अजामिल भाई गा। नारी अहिल्या दाई ह तरगे, तरगे अजामिल भाई ह गा। सुतीक्ष्ण मुनि कस दर्शन देते त केवट सही पाँव धोतेंव राम। सुतीक्ष्ण मुनि कस दर्शन देते त केवट सही पाँव धोतेंव राम। सबरी कस तोला बेर खवा के मैं तर जातेंव गा। सबरी कस तोला बेर खवा के मैं तर जातेंव गा। राम नाम सुमिरत एक बारा, राम भजो सिया राम राम। राम नाम सुमिरत एक बारा, राम भजो सिया राम राम। उतरही नर भव सिंधु अपारा, राम भजो सिया राम राम। उतरही नर भव सिंधु अपारा, राम भजो सिया राम राम। सुतीक्ष्ण मुनि कस दर्शन देते त केवट सही पाँव धोतेंव राम। सुतीक्ष्ण मुनि कस दर्शन देते त केवट सही पाँव धोतेंव राम। सबरी कस तोला बेर खवा के मैं तर जातेंव गा। सबरी कस तोला बेर खवा के मैं तर जातेंव गा। सबरी कस तोला बेर खवा के मैं तर जातेंव गा। सबरी कस तोला बेर खवा के मैं तर जातेंव गा। सबरी कस तोला बेर खवा के मैं तर जातेंव राम। प्रेम से बोलिए श्री रामचंद्र भगवान की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। त संगवारी हो, हमर भजन आप ला कइसे लगिस, नीचे कमेंट करके जरूर बताहव। अउ हमर व्याख्याकार भैया से सुनथन भगवान के पावन कथा ला। प्रेम से बोलिए श्री रामचंद्र भगवान की जय। लखन सिया रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। राम नाम मणि दीप धरु, जिह दे हरि द्वार। तुलसी भीतर बाहिरो, जो चाह सिव उजियार। जो चाह सिव उजियार। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। गुरुर्साक्षात् पारब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, सब झन ला सादर प्रणाम करत हंव, स्वीकार करके आशीर्वाद जरूर देहव। आव अखिल ब्रह्मांड नायक मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्र जी के अमृतमय कथा अनुरागी संत समाज, जतका मोर वीडियो देखइया भाई बहिनी, लइका सियान, दीदी हव, आप सब झन ला सादर प्रणाम करत हंव, स्वीकार करके आशीर्वाद जरूर देहव। आव भगवान के कथा तो बहुत ही सुंदर हे, अपरंपार हे प्रभु के लीला। जेकर महिमा के बखान तो करे नहीं जा सकय, लेकिन जउन भी मति के अनुसार भगवान के बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज सुंदर लिखे हे, ओला आप मन के बीच में हमन सुनाए के प्रयास करबो। तो संगवारी हो, हमर वीडियो अच्छा लगथे त आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दे करव। यही प्रकार से सुंदर सुंदर कार्टून के वीडियो के माध्यम से भगवान के अमृतमय कथा भजन आप मन के लिए हमन लात रथन। त देखे सुने बर झन भुलाए करव। अउ जतेक भी नवा आथव भाई मन, हमर चैनल ला सब्सक्राइब करके जरूर जाए करव। त आव सुनथन भगवान के पावन अमृतमय कथा ला। बिनु सतसंग विवेक न होई, अउ राम कृपा बिनु सुलभ न सोई। बिनु सतसंग विवेक न होई, अउ राम कृपा बिनु सुलभ न सोई। भैया हो, जब तक भगवान के कृपा नहीं होवय, तब तक के जउन हे ओखर भक्ति लगाए के, ओखर कथा ल कहे के जउन हे हमला अवसर नहीं मिलय। अउ हमर बुद्धि के विकास तभे होथे, जब कोई संत के साथ म, तो संत के साथ म जाए ले, सत्संग करे से, सत्संग अच्छा मार्ग अपनाए से, सत्य के मार्ग म चले से विवेक के जउन हे बुद्धि के विकास होथे भैया। बिनु सत्संग विवेक न होई अउ राम कृपा बिनु सुलभ न होई। जब तक के जउन हे सत्संग म नी जाबे अउ जब तक के भगवान के कृपा नी होही, तब तक के जउन हे हमला ये सत्संग अउ राम कथा के लाभ नइ होवय, नइ मिलय। त हमन बहुत बड़े सौभाग्यशाली जीव हरन के भगवान के पावन अमृतमय कथा भजन ला सुनथन अउ हमला कहे के सुंदर सौभाग्य मिलथे। आव, ये बहुत सुंदर जरिया हे हमर कार्टून वीडियो के माध्यम से हमर लोगन मन ला, भगवान मन ला, भगवान के पावन कथा ला सुनाए के प्रयास करत रहिथंव। तो संगवारी हो, हमर वीडियो आप ला अच्छा लगथे तो जरूर सुने करव, शेयर करे करव। अउ भाई मन से निवेदन करना चाहूँ कि हमर चैनल सब्सक्राइब जरूर कर दे करव। तो संगवारी हो, सुंदर सुंदर भक्ति भजन लात रथंव। संगवारी हो, भगवान की कृपा के बिना कोई भी कार्य संभव नहीं हो सकय। एखर लिए एक घड़ी आधो घड़ी, आधो के पुनिया, तुलसी चर्चा राम के कटे कोटि अपराध। एक घड़ी आधो घड़ी थोड़ा भी समय मिलथे, भगवान के भक्ति मन ला जरूर लगाए करव। तो संगवारी हो, आव, आज के हमर कथा भजन ला यही से हमन विश्राम करत हन। फिर आप मन के साथ मिलबो बहुत सुंदर एक नया कथा, एक नया भजन के साथ। तब तक ले सबला जय जय श्री राम। लखन सिया रामचंद्र की जय। उमापति महादेव।